हई बड़का के, एही से ना चाही सरकार के। पूरा मगध ता दीवाना है हमरा कमरिया पतर का के। अभी तक तो हमरा कोई ना देखलक है। आज हम मालवा से मिल ही लेबै। हमरा मालवा से मिले से कोई आज रोकू न सकले है। ई लगा है कि ललटेन में है सा रोज रोज दौड़ के कहाँ जा है। एकरा गुदरी के लाल का कद के गुदरिये में रहा है। एकरा न होती लूर बुद्धि सार सियान हो गए अभी तक अकल न है। जो अभी तक लई जुआन ढाना ना ले है। ई कोढ़िया कहिनो ना कहिनो हमरा धरवा देती की बेकार हम ई बौराहवा से पटिए गेली की खाली एकरा पर तनी सुन मोह आ जाए कि काम उम कर दे है, बकरी चरा दे है, भैंस चरा दे है, कुट्टी उट्टी काट दे है, घास उस ले आना है, सानी पानी दे दे है भैंस गोरू के। आउ ना होवे है तो शाम के बार बाजार से सागो सब्जी ले आना है। काम कर दे है या से ही गुण एकरा लवरो बना के रख ले की न तो एकरा से सुथर गौवा में लइका ना आई। अरे लाखों आशिक मर जाते हैं मेरी एक मुस्कान पे, मेरे जैसा कोई नहीं है सारे हिंदुस्तान में। ओए होए आय हाय। ओम ललटनाय नमः। केने आवे ने ई तो गुदरा गुदरी ओढ़े लगी छोड़बे कि ना रे? हट, तू पागल है के? हम गुदरी के लाल ही तो हम गुदरिया न ओढ़ा। गुदरी के लाल करे कमाल, तू इतना फेर में मत रह। अरे अब तो गुदरिया फेंक दे हमरा से मिले आल है तब। अरे तू राइफल ले ले है ही रे। जहिना से तोरा हम पटैलू है तहिना से तानी हमारे गांव घर में दुश्मन होले गे, बड्डी दुश्मन है गे। यही से तो बंदूक लेके तोरा से मिले आवा गे कि के बोला है से बोल। 76 राउंड गोली चलता हूँ के सट है से सट ललटेनवा में सट के दिखाओ। अरे छोड़ा ओढ़े के गुदरी बनल चली थे चनबुदरी। हां यही गुदरी के लाल एक दिन करेगा मगध में कमाल। हां अच्छा बहुत बोले ले तू और सुन ले ली। हम कहे थी ना कौची बोल थे बोल। कहे थी कि घासिया लाइमी कि ना लाइमी। हां तो लाबो ना गे, यही पर हमरा रखलाई है ता। लछनिया सुधार रे भकलोला, लछनिया सुधार। जींस पैंट पहन, जींस पैंट। हट, हम ना पहनबो जींस पैंट, हम ऐसे ठीक ही। राम राम सब देखती त का कहतई, कहती कि झुमकी के लाभर एकदम बौराहा तो रहा है तो हमरा कितना बेइज्जती होती रे भकलोला। बौराहा लगाई गे, देखी स्मार्ट लगही कि ना। देखा तो जेकरा सही से चश्मा ना लगावे कि से तो स्मार्ट है, स्मार्ट ऐसे लगे चश्मा रे भकलोला। चल अब मिल ले ना, चल के अब घासिया ले आन। भूख लगे आएंगे, लड़का लड़की से ऐसे मिलल जाए। तो कैसे मिलल जाए रे? हमरो ना पता है, से पूछी थलियो आएंगे। आबो आ बात करो ना। हाँ वही हुआ है मिलन लड़का लड़की के। चल ये करा बहिन के रे, यही लगे दुनिया धाधाल चलित है गे कि मिल के बैठ के बतिया ला खाली दुगाल। तो तूहू तोरा भकलोला मिल के बैठ के बतिया ही लगी आइले है, छटपटाई चली थे बंदूक लेके कि कब मिलू कब मिलू। अच्छा चलो तब मिलन हो गया ना, चलो अब तुमको घास लाम देते हैं। हाँ चल लो हाथवा धर के उठाबो। अरे चल अरे दे तुरंत ही ब्रेकअप कर ले बोला कि तोरा हाथ ना दे उठावे लगी। दे जो रख। एकरा बहिन के तनिको हमरा ई वैल्यू ना दे के खाली काम के नाम पर हमरा रख ले। अच्छा जे दिन तक पेरला से पेर ले, तोरो से टॉप मिलतू त हम फंसा के देबू की। आई लला तोर बेटवा गुदरा गुदरी ओढ़ले रहो सब घड़ी, हमरा समझ ना आबितौ। अरे एकर पीछे बड़ा का कहानी बा फतलेंगे भाई। कौची कहानी है बतावा। का कही फतलेंगे भाई, ओकर मैया तो मरे के मरिए गेले बेचारी, लेकिन ललटेनमा के कह दे कि गुदरी के लाल। और जहिने से सार गुदरी पहनले चलित हवा लपेटले चलित हवा। अब देखा ये रूप में कहना तक रहा हवा, हम समझावे तो समझा हो, उल्टी हमरे समझावे है। जब न तब कहीं हम एकरा देखे गुदरिए लेके चले। हम कही हो कहीं बेटा पागल हो तक ना बाजी, हम पागल ही एकदम ठीक ही बिल्कुल ठीक, लेकिन मैया के एक बच्चा निभावी थी। एहू हम अपन ननद से दम पे आयल रहा ही रे बाप। इका जींस और टी शर्ट और शर्ट पहन के कहानी कहाँ निकल गेले है, लावे लगी है घास तो हीरोइन बनल चली थे। हीरोइन बने ना, हीरोइन बन, शादी ब्याह कर देबू तो पूछे जेबू है ये नहीं आओ। ए हो ललटेनवा, ए सुना ना, ये नहीं हो कौची कही था बोला? कही थी कि घासिया तनिया लगा दा ना हो। एकरा बहिन के रे घास अलगावेला कह दिया, हम हाथ में बंदूक ले ले कैसे अलगावे? अगर मान लिया जाए कि बंदूक नीचे रखते हैं तो ये देख लेगा तो फिर हाला कर देगा, हाला कर देगा तो कोई केसो हमरा पर कर देगा। अलगावे ना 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 अलगाबै, चल दे ऐसे ही। सुना ना गुदरी ओढ़ ले तका तोरा हम घास अलगावे वाला काना जरा भी छी ना। केतवर गुदरी ओढ़े वाला मातवर और राजा हो भाई की हम जानते नहीं। अरे चुपचाप रहा, बोलला से बोला, अब से बोलबो ना करिया ऐसन बात। हां ना तो तू कौची कर लेबू? हां कौची कर लेबू? अरे जा, हमारा जात से मुंह ना लगा भाई। भुज फाटा तहिने कितना प्रेम से कहली कि तनी घास अलगा दा जी, तोरा हम घास अलगावे वाला नजर आवहियो ना। लगी थी कि यही टेकारी के गोपाल शरण है, नहीं अल गेले मत अलगाओ, एक मौनी घासिए ना हमरा से जतई। एकरा बहिन के रे गांव घर वाला हमरा से डर ही नहीं रहा, जे पारा वही टोक दे रहा। अच्छा तो कल से कोई उपाय करते हैं डरावे वाला, देखते ही भाग जाएगा। अच्छा हो भौजी, ताला मार के जाए लगे सिखले है, ताला मार के। मोबाइले चलावे से तो पेट भर जाता है ना। पेट भरती तो कौची करे कही था बोला? तोरा से हमरा मुंह ना है लड़ावे लागी, मोबाइल चलावी था तो चुपचाप मोबाइल चलावित रहा। वाह दोनों बातिया तू ही बोला ना भौजी। कौची हम दोनों बातिया बोली थी? बोली था कि मोबाइल चलावे से पेट भर जाता और फिर कहता कि मोबाइल चलावा। लछनिया तोरा ऐसा हवा तो बोलियो ना। कौची हमर लछनिया कौची? तोरा कौची हम कहलियो हल घास लावे ना, हीरोइन बन के घूरे लगी कहलियो हल। हीरोइन बनल चली थी आई, कहला हूं तो घासिया कट के ना ले आई। कखनी तू ले आला हूं घास? ना लोकी धवा ना लेके आली घासिया का तो अखिया में आलू कोतल हवा ना, चला देखावी थी। हां चला ना देखावा ना देखावा। ई कौची घासिया आप लोग लगा कि ना लगा? हां हां ठीक हवा। हां हां ठीक हवा कह देला, देखना ना उखना है अंधरा 75 हमरा पढ़ावी चली था। तब बैठल कौची हा, कबाड़िया खोलबा कि ना खोले के मन हवा? अरे अभी के मारी मारी ना खुल तो जाए थी हम भैंस के घास देवे, सब काम उम करके जाए लगी हमरा सिंघाड़ा बेचे, पानी वाला सिंघाड़ा कले बाप के छोड़ दिली तो सब बसियाई थे आओ। तोरे चक्कर के कल हो बेचे ना गेली ताजो बेचे ना जाओ, अब ये भैंसिया के घासिया देले तक के मारिया खोलहियो। अरे अरे कौची चुपचाप तू बैठा। देखली भगवान, लेकिन ऐसन भौजाई दुनिया में ना देखली। अरे ऐसे अगुआ लेके मत आवा जी, ऐसे अब ना त 1 2 3, एक आदमी के 3 गोड़। अरे बाप रे, एक आदमी के 3 गोड़ कैसे हो गए? अरे बाप रे, भूत भूत भूत। हाँ तो ऐसे ही डरो पूरा गांव हमरा से कि माल से मिले में नो डिस्टर्बिंग। एक धान काटेला मजूरा खोजित खोजित हैरान हो गई है, अब का करबे? अब बुढ़वा बुढ़िया दोनों जबे अब काटबे। तेरे तेरा बहन के रे ये तीन गोड़वा आदमी कौन है भाई? चार गोड़वा देख लिए, दो गोड़वा देख लिए, लेकिन तीन गोड़वा तो हम न देख लिए। ये आदमी नहीं है, जरूर भूत प्रेत होगा ये। अरे बाप रे भूत है रे बाप, गे मैया ये भूत। ले ले हसेंट गमा कौआ राजा जी, ले ले हसेंट गमा कौआ राजा जी, तुम्हारी मारे के घुमाब पूरा गौआ राजा जी। फिर आज लेट करती ललटेनवा, खाली बकरी ओकरा से चरवावे लगी है, से ऐसे हम इंतजारो करी थी न तो ऐसन ऐसन करियाट झोला हुआ के इंतजार करते। हमरा आज पता चली साला कि हमरा गौआ हमरा से छोटा है, हम कितना ऊंचा ही और हमर गौआ और घरवन सब एकदम तन्नी तन्नी गो लौके, लेकिन यहाँ से देखे में बड़ी मजा आवी थी, एकदम सुंदर लगे था। जोके हम ललटेनवा नहीं गए तोर ले भरबा ना बाप, तो तीन गोड़ है ललटेनवा के दू गोड़ है, तू ललटेनवा ना है बप्पा। हट एकरा बहन के, हम ललटेनवा नहीं गए तोरा चलते हम का का बन ले गए, कभी कुत्ता बन ले, कभी कमीना बन ले, अब देख तीन गोड़ बनैले ही ना बाप। तू हमरा पकड़े लगी पहलाई फुसलावी थे, तू भूत है बप्पा, मम्मी बचाओ, मम्मी बचाओ, आ गया। देख गोड़वा हटा दे यो, आओ। देख हम ललटेन में नहीं गए, ले वाला गोड़वा तोर बाजी के गोड़वा टूटल हो गए, लगवा लिए। ऐसा नहीं रे, तू हमरा हार्ट अटैक करवा देबे। उतार ले, मैं एकरे बहन के मारवे है गोड़वा से, मैं तू गोड़वा टूट जाता। अच्छा उतारी, तू रुक जो, उतार सही से, भले से उतारी है तोरा, रुक जो नीचे आवे ते तब तोरा हम बतावी थी। तारी हाथ वा गए ना, अब उतार, रुक जो। आएंगे ती मौ सुबह हिचा के कौची कर रहल ही के तोरा जुआन ढाना हमरा डरा के रख देले, मर जते हली ता मर कैसे देते हैं लगे तोरा, हम मार दबोगे अपने के बीमारी का हो गए, अपने के बीमारी की तरह देख कितना लेट कर देला ही बताओ तो। चल चुपचाप बकरी चराने लगे, चल हट पहले बैठ, आओ बैठी आओ, उतना हमरा टाइम नहीं। राम रे राम, छी एकरा पर छी छी छी, जैसे अपने होइसन गेंदारवो रखे। हटाओ हट बैठ गया, हम एकरा पर ना बैठबा, तेरा बहन तो बैठ ले, अच्छी मां की रे ना गया सेंट छिट के ले लिए गए। अरे चल बकरी चरा दे, चल चुपचाप पहले बकरी चरा, ओकरा बाद हम तोरा साथे बैठ पाऊ। एकरा बहन के चल, तू बड़ी जिद्दिया है गे, चल चल जुआन खाना। इधर आओ, बोल ले पकड़ और तीनों के चराओ। तू चराओ, हम ही चराबी तो तोरा का लगी रख ले रे ना चरा, मैं तो हमू न चराबाऊ। हाँ तो हो जो तो प्यार खत्म था ना, चराओ जो लाओ तो चराबे ना। हाँ तू रहा ना तानी तू, हाँ लाओ जो चराओ उधर जो तो बाइक ना देगा मां देर वो एक डंडा खाए पे भर जितना कही तू उतना कर। आगे देख बकरिया के घासिया से मन लगता और हमरा तोरा से मन लगता हो। तो तोरे हम दिन भर गोरले रहियाओ, तोरा हमरा से मन लगाओ लेकिन हमरा तोरा से मन लगबे ना करता। ले तो अपन बकरी ले जो, एकरा बाहिलिया का बकरी ना रखबो जो। हाय गे मैं ये तो ना बकरी के जान मार देबे रे। तेरा बहन का तू देख रहा है अपन ले जो बकरी का हमरा पता चल तू बक। ठीक हो आप चुपचाप चलाओ, चलाबे ना। हां ठीक हो जो चराबो, ले पकड़ डंडा। ठीक हो ए सुना कौची इधर आ ना। हां बोल। हां तो तू हमरा से प्यार करमी ना। अरे प्यार तो हम तोरा से शुरू से कर रही हो रे, तोरा कोई सा खाओ ना तो जो। ठीक है, चुरा के ले ले है और हम ले जाके ना घरे बांध दी है। सुना बोल। दुका के दुगो रोटी और भुंजे लेके है। अब हमरा बनावे ना वो रोटी। हां त भूखे रहबे गे। अच्छा ठीक, भौजी बना तू ना तो चुरा के लेके आके दे देबो। ठीक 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 हौ जो। सुना पकड़ जुआन ढाना बोल जल्दी। 5 रुपया के डाल मोड़ तो। पैसा ना how देबे तो बकरी चर गेलु गे। अच्छा ठीक हो ले ले ठीक। हां ठीक हो, बाय कर दे। बाय। घंटा लावी थी ले चल। अमान लगा के चारी है अब आबहियो पी के। हां ए सिंघाड़ा लेला जी पानी में के काचा उबारल दूना हवा जी 25 रुपए पौवा हवा। सिंघाड़ा लेला एकदम सस्ता लगेला जी 25 रुपए पौवा। पानी फलवा लेला लेला पानी में के सिंघाड़ा हवा चाचा देखावा तो। ला देखा ना देखला है पानी में के फल। हाँ ठीक हवा, बोला कैसे देबा? ना कहलियो 25 रुपए पौवा चाचा। ना वैसे हम ना लेबो। 25 रुपए पौवा दैथियो तो आउ कौची खो जाइत है। हम 21 खोजी थी बा। कौची कहला फिर से बोला तो। 21 का लिबाव को जी कही थी बा। बूढ़ा उड़ा तही ने बुढ़ारिया के बीत गेलो तोरा बोले के सहुरे ना हो। एगो किस तोरा चाहो किस रुक तोरा किस दही एगो रुक भागे से कहां। I am लालटेन राजा, कम मत समझना गुजरे के लाल के चढ़ गया होगा बकरी हमार माल के। हाँ गया रे बकरी बकरी आबो बोला रहा तोर मालिक कलाबर। 11 बहन करे केने चल गया बकरिया रे बाप। अगर बकरिया नहीं मिलेगा तो मालवा हमको बचा देगा, जान मार देगा। यही सब पर हमको रखले है बकरिया चरावे घास गढ़े पर। हाँ अगर बहन के अगर बकरे नहीं मिलेगा ना तो हमार माल हमरा से रूस जाएगी, तो फिर हमको डांट देवे पड़ेगा। अच्छा तो कोई हम दिमाग लगाते हैं। हाँ एकरा बहन के 112 हम डायल करते हैं। वो सब काहे ला भारती है, हमरे ऐसन ऐसन के ना सेवा कर ला भारती है। रुको अरे तो पब्लिक के सेवा कर लगे ना भारती है, पब्लिक के ना सेवा करेगा तो काहे ला भारती हुआ। रुको हेलो के I am Lalten Raja king of Magadh. हम का कर, हम बकरी चरा रहा था खेत में तब बकरी हमको भुला गया। हाँ तो खोज के दीजिए। क्या बोल रहा है, बकरी खोज के ना दीजिएगा। हाँ तो सरकार का लाभार्थी किया है जी पब्लिक के सेवा करने के लिए ना। हाँ तो यह तो पब्लिक के सेवा है। कहाँ आएगा? अरे आइए कैथा लोधीपुर के उत्तरवारी बीघा पर खेत में ही। ठीक है कितना देर में आइएगा जी? 5 मिनट में तो ठीक है आइए। ना लेट कीजिएगा ना तो डायरेक्ट फाइल हो जाएगा पटना। हाँ कोर्ट में सीधा। ठीक है तो आइए बैठते हैं तब तक। ठीक है जय हिंद सर। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हाँ हेलो, हम जखनी नहीं कहे कि हम खेत में आ जाए। हाँ तो गाड़ी नहीं आएगा तो आप पैदल नहीं आ सकते हैं। यही ला सरकार आपका पैसा देता है का खाली गाड़िए से घूमे लगे। हाँ आइए खेत में। हाँ सोझले रास्ते से ताली सुन बाएं मुड़ जाइएगा वही पर हम हैं। ठीक है आइए। बहन के का तो पुलिस नहीं सुनेगा, सुनाने के लिए लूर चाहिए। ललटेरमा कहेगा पुलिस नहीं सुनेगा, हो ही नहीं सकता। बकरियों का लूर नहीं था कि हम रहे, हम आवेंगे तो जागा घर रे, हमरा बड़ी मालवा मारते बप्पा। का हुआ रे? प्रणाम। का हुआ रे? बैठिए ना सर, हम बैठने के लिए आए हैं। यही पब्लिक सेवा हो गया सर, पहले बैठिएगा था ना, पहले बैठिए। ठीक है बोलो, क्या समस्या है बोलो। हमर बाल के बाकड़ी भुला गया सर। आई रे चोटा, तो 112 के यह काम रह गया है रे कि बकरी खोज खोज के उसको देगा। 112 इमरजेंसी के लिए है ना रे कि बकरी खोजने के लिए है। इमरजेंसी में हम फोन किया आई रे। तो बकरी भुला जाना ये कौन सा बड़ा इमरजेंसी है बताओ तो जरा हमको तुम। हमर बकरी रहता ना सर तो कोई बात नहीं था, हमर माल के बकरी था। बताइए केकरो से इमरजेंसी सीरियस होता सर। तोर माल के बकरी भुला गया तो यह बड़ी सीरियस है रे। 112 के यह काम बच गया है कि तोर माल के बकरी भुलाएगा तो उसको हम खोज के देंगे। ए सर ये ऐसे ही बार बोल रहा है सर, ये पीले है सर, मुँह में हक रहा है एकदम खूब। ए सर ये जब बोल रही है सर लेडीज पुलिस है सर। तुम सही बोल रहा है, ये बिल्कुल पिए हुए है, इसको जेंट्स और लेडीज का पता नहीं चल रहा है। अरे मुँह सुंघाबो सुंघाबो। बाप रे बाप, ये तो बहुत दारू पिए हुए है। अरे उठो उठो, अरे उठो, चलो तुम जेल में। नहीं सर। अरे चट्टा, दारू पी के फोन करता है 112 के कि हमको बकरी भुला गया है, धुरवा बनाता है। यस सर आप लोग चला जाइए मेहरबानी करके, हम बकरी खोज लेंगे, हम गोल लग रहे हैं सरकार। सुनो ना बेटा, अब तो तुमको हम जेल में लेके जाइबे करेंगे। नहीं सर नहीं। चलो ना पकड़ो इसको। तू थाना में पूरा हीरोगिरी जितना हो ना तो थाना में गाड़ दिया निकाल देंगे। रहो ना।